बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वलर कई वतन पिट नशनन पाण पसो पखियण माने बैठ कर मुझे साथ जो साथी मोहतरम एजाज अली चांडियो साहब मरकजी जनरल सेक्रेटरी मुझे मुंडो भाउ आतिफ खान मेयर साहब बवीदन सदर बवीदन लारकाना असांजो प्यारो भाउ इन ज़िले जकाबाद जो सदर मोहतरम अब्दुल जब्बार खोसो साहब बवीदन जो साईं जनरल सेक्रेटरी साईं ज़मीर अहमद खान बुर्रो साहब जमील अहमद खान बुर्रो साहब साईं खुर्शीद अहमद साहब इन स्टेज जा फ़राइज़ सरअंजाम ॾींदड़ साईं गुलाम हुसैन खोसो साहब हिन मरकज़ी वर्कर कन्वेंशन में अचण वारा ज़िले जकाबाद जा उस्ताद साथियो उहिदेदारो अस्सलाम वालेकुम। सभ खां पहिरियां ऐं हिन नए टेन्यूअर जी पहिरियों इजलास जकाबाद में करे रहियो आहियां। जेकी मुंहिंजा दोस्त इलेक्शन जी सूरत में बिना मुक़ाबले जी सूरत में उहिदनि ते खटी आया आहिनि ऐं उन्हनि खे बि मुबारकबाद पेश कयां। बहरहाल इन्हनि दोस्तनि खे इन्हनि वेठलनि दोस्तनि खे उस्तादनि खे जस ॾियां थो त सुबुह खां वठी अव्हांजी ज़िले जी जनरल बॉडी उन में अव्हां वेठा आहियो। उनखां पोइ वरी असांजे मरकज़ी हुकुम तहत वर्कर कन्वेंशन लाइ इंतज़ारु करे रहिया आहियो। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी, तव्हांजे टाइम जो, तव्हांजे तकलीफ़ुनि जो अहसासु ज़रूरु आहे, पर जॾहिं हिकिड़ो फोरम अचे ऐं कंहिंखे ॻाल्हाइण जे लाइ चयो वञे त तव्हां थोरो टाइम ॻाल्हायो। हक़ीक़त ॻाल्हि इहा आहे त हीउ फोरम हूंदो आहे पंहिंजे दिलि जो अहवाल, दिलि जो राज़ ॿुधाइण, पंहिंजे ज़हन जे अंदरि खाको जेको तयारु करे आया आहियूं, जेका तजवीज़ करे आया आहियूं, जेको पेश करणो आहे असांखे हिते पंहिंजे मरकज़ी क़यादत जे अॻियां, या जाने अनजाने में जेकी तव्हांजे अॻवाननि खां कमियूं कोताहियूं आहिनि उन्हनि ते जेको आहे तफ़सीली ॻाल्हाइणो ॿोलाइणो आहे। हीउ फोरम आहे ऐं हिन फोरम ते मुंहिंजी गुज़ारिश हूंदी आहे, मां जिते बि प्रोग्राम वियो आहियां त जेतिरी बि तकलीफ़ थिए पर उन उस्तादनि खे, उन्हनि दोस्तनि खे, उन्हनि उहिदेदारनि खे, उन्हनि जे ख़्यालनि खे ज़रूरु ॿुधणु खपे। बहरहाल जन दोस्तनि ॻाल्हायो आहे, दिलि खोले ॻाल्हायो आहे। कनि जे तक़ीर कंदे असांखे कॾहिं कॾहिं मायूस करे वेंदो आहे, पर कनि जा जबलनि जहिड़ा जेको आहे सो जज़्बा आहिनि ऐं उन्हनि जे दिलासनि, उन्हनि जे जेको आहे सो वलवले, उन्हनि जे जदोजहद, उन्हनि जे आवाज़ ऐं उन्हनि जे यकजहती ॾियण लाइ ऐं क़दम सां क़दम करे हलाइण जे लाइ उन्हनि जेको हौसलो ॾिनो आहे असांजे जबल जेको बहरहाल हिन में को शक न आहे त सिंध जे अंदरि ख़ासि करे प्राइमरी उस्तादनि जे मथां हिकिड़ो ॾींहों ॾींहुं ॾुखियो वक़्तु ईंदो वञे थो। पर कॾहिं कॾहिं थोरो तफ़सील ॻाल्हाईंदुसि पर कॾहिं कॾहिं असांजे इस्लामी नज़ीरे असां मुस्लमान असांजो ईमान आहे। असीं शरीयतनि, क़ुर, हदीस जेकॾहिं घणियूं यादि न आहिनि, जे ॿुधियूं न आहिनि त थोरो घणो साईं इंदड़ जहिड़नि दोस्तनि जे कैचरनि में वेठा हूं त ज़रूरु ॿुधो आहे त इंसान जेसीं ताईं पंहिंजी तक़दीर पाण नथो बदिलाए एसी ताईं ॿियो हुनजी तक़दीर बदिलाए नथो सघे। ईंद में होत बलोच पर कुझु आऊं बि अॻु भरी थियो। इहे सभु शयूं आहिनि। हिते दोस्तनि तमामु बहितरीनु तजवीज़ ॾिनियूं आहिनि, असांजे कमियुनि कोताहियुनि ते बि ॻाल्हायो आहे। पर कॾहिं कॾहिं इहा ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे
पर सितमगरी इहा आहे जो तालके खां वठी योनत खां वठी स्कूल खां वठी मर्कज़ ताईं मां जिथे बि वञा थो उन में जुर्मदार ऐं ॾोहदार सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु मर्कज़ी काबीना आहे, बाक़ी सभु जो सभु आहे। ठीकु सॼणनि जी मायारियूं लेखियुनि ते सभु खणूं था, पर घटि में घटि ही तंज़ीमूं, सियासी तंज़ीमूं, सोशली तंज़ीमूं, फलाही तंज़ीमूं, उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो आइन हूंदो आहे, उनजो कानून हूंदो आहे, उनजा बाइलाज हूंदा आहिनि, हिकिड़ो तौर तरीक़ो हूंदो आहे। जेकॾहिं उन्हनि ते पाण हलंदासीं त यकीनन तकलीफ़ ज़रूरु ईंदी, पर तव्हां इहा पक सम्झो जेकॾहिं असां उन्हनि खे मज़बूतीअ सां पकड़े झलियोसीं त असीं कामयाबी ज़रूरु न आहे। ही दोस्तनि जी महिरबानी आहे, सभु आया। इहो महिरबानी लफ़्ज़ तमामु आसान थी वियो आहे जो सभु दोस्त चऊं था, पर मां चवां थो त ही तव्हां ऐं असांजे मथां ही फ़र्ज़ु आहे। जिते तनक़ीद तव्हांजी मर्कज़ी क़यादत ते थींदी हुजे, डिवीज़न जी क़यादत ते थींदी हुजे, ज़िले जी क़यादत ते थींदी हुजे ऐं यूनिटनि ते क़यादत ते थींदी हुजे, त उन ते आउं आम उस्तादनि जे लाइ बि ही ज़रूरु चवंदुसि त इहो तव्हां ते बि फ़र्ज़ु थिए थो त तनक़ीद जे ज़मीरे में अवां बि सभु अचो था पिया। जॾहिं मोबाइल सिस्टम न हुयो, कम्यूनिकेशन घटि हुयो, सवारियूं न हुयूं, तॾहिं तंज़ीम जे अंदरि जिते सॾ थींदा हुआ त रक्शनि ते, साइकिलुनि ते, गॾगारनि ते चढ़ी ऐं तंज़ीम जे अॻुवाननि जे लाइ पंहिंजे रबड़नि जे सॾ ते वञी कठा थींदा हुआसीं। जिते ज़रूरत 20 जी हूंदी त उते 100 बीठा हूंदा। पर अफ़सोस सां मूंखे इहो चवणो थो पए त असां 5 ॾींहं अॻु में ऐलान कयूं था त सिंध जो वर्कर कन्वेंशन ज़िले लेवल ते अचनि करणु चऊं था, सिंध जी क़यादत अवां वटि अचे थी। उन में तव्हां तालकनि जा, ज़िलनि जा, डिवीज़न जा उहिदेदार, वर्किंग कमेटी जा मेंबर ऐं सोशल एक्टिविस्ट ऐं तमामु हिकिड़ा असांजा बहितरीन जेको आहे सो पेटेल जा कारकुन उमेदवार, उहे सभु हुते अचे पहुचनि। ही मर्कज़ी क़यादत जो अहवाल ॿुधनि, चार्ट ऑफ डिमांड ते डिबेट थिए थी, उन में हिसो वठनि, उन्हनि में नयूं नयूं तजवीज़ूं ॾियनि। यकीनन हिते हलंदे हलंदे कुझु अहिड़ियूं तजवीज़ूं बि अची वियूं आहिनि। हेल्थ कार्ड अची वियो आहे, हक़ीक़त बहितरीन जंहिं बि दोस्त रखियो आहे, पर बहितरीन तजवीज़ उन्हनि ॾिनी आहे त उहे अचनि। ही असां छो निकिताऊं सिंध जे अंदरि, उनजो मक़सदु इहो आहे त असां